रायपुर के आईआईएम संस्थान म भारतीय जनता पार्टी के चिंतन शिविर म आज भी होइस विकास ऊपर चर्चा। संगे संग नीति आयोग के अधिकारी अमिताभ कांत ह दिन विकास योजना के जानकारी। राज्य के मुख्यमंत्री और अन्य मंत्री मन के चिंतन शिविर के तहत आज तकनीकी सत्र में नीति आयोग के पूर्व सीईओ और जी20 के प्रमुख अमिताभ कांत अपन संबोधन में देश और छत्तीसगढ़ के विकास के बारे में अपन विचार व्यक्त करिन। ए मौका म अमिताभ कांत ह किहिन कि छत्तीसगढ़ में विकास के बहुत ज्यादा संभावना हे, काबर कि ये खनिज से समृद्ध राज्य हे। यहाँ यदि निर्माण कार्य और सर्विस सेक्टर ला बढ़ावत जाए तो रोजगार के बहुत बड़े संख्या में एक संभावना पैदा हो सकत हे। संगे संग शिक्षा और स्वास्थ्य में भी यहाँ विकास के भरपूर संभावना हे। अमिताभ कांत के कहना रहिस हे कि एक बढ़िया काम करे के साथ यदि लक्ष्य निर्धारित करके प्रयास करे जाए तो छत्तीसगढ़ देश के विकसित राज्य में सबसे आगू हो सकत हे। यहाँ वैसने नीति और योजना बनाए के जरूरत हे, जेकर से रोजगार के अवसर पैदा हो और यहाँ के खनिज संसाधन के ज्यादा से ज्यादा उपयोग के रास्ता बन सके, तभे छत्तीसगढ़ आर्थिक प्रगति में आगू बढ़ पाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।